लागे न खाना और पानी बाबा बहुत सकेत में पानी निके लागे न खाना और पानी बाबा बहुत सकेत में पानी निकल न बहारा कर्फ्यू लागल पूरा टाउन में निकल न बहारा कर्फ्यू लागल पूरा टाउन में सऊदी में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में सऊदी में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में बहारा में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में की सावन में घरे चली आइब पहिला सोमारी के चलवा चराइब सोचनी की सावन में घरे चली आइब पहिला सोमारी के चलवा चराइब रह गइल दूर मोरा पूरा यारमा का कही बाबा हम पानी परेशान हाँ पानी परेशान पानी परेशान 24 घंटा रोहे के परे अंदर ग्राउंड में 24 घंटा रोहे के परे अंदर ग्राउंड में सऊदी में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में सऊदी में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में बहारा में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में के गाड़ी सारा रत बा फ्लाइट देशवा करता कोरोना से फाइट बनवा के गाड़ी सारा रत बा फ्लाइट देशवा करता कोरोना से फाइट साथ में बाबे मोरा मंटू आशीष रौरे शरण में झुकावेला सिर हाँ झुकावेला सिर हाँ झुकावेला सिर मुके से हम जद भजन सुने ले डीजे साउंड में अजय दिलीप भजन सुने ले डीजे साउंड में सऊदी में फंस गइल बानी बाबा हो लॉकडाउन में सऊदी